आजा गोरी बैठ जीप में। ओए, हाँ? ड्राइवर, सुन मेरी बात। सुना दे। तेरी जीप में नहीं बैठूंगी, मेरी बस आने वाली है। तेरा दिमाग खराब, देख जीप कितनी तगड़ी है, कागज भी ना फटे हैं इसके। तेरी खटारा जीप में मैं नहीं बैठने वाली। अरे खटारा नहीं, एक बार बैठ के तो देख, क्यों मुंह चकावेगी? एक बार बैठ के तो देख। हाँ। तेरे बाप की सरकार है जो तेरी जीप में बैठूं? वो बुड्ढा देख, कति उकड़ू हो रहा, ताऊ शांति तै बैठ जा। और कैसे सुन ली कि आजा छोरी बैठ जीप में, कि आजा छोरी बैठ जीप में रे, मेरी जीप रोड की राणी, या चाले टॉप गेर में, या चाले टॉप गेर में, या चाले टॉप गेर में, या चाले टॉप गेर में। तू ले जा जीप मोड़ अपनी। ना, ना, ना। तू ले जा मोड़ जीप अपनी, मेरे रोडवेज बस आणी। देखिए थोड़ी सी देर में, देखिए थोड़ी सी देर में, देखिए थोड़ी सी देर में, देखिए थोड़ी सी देर में। और सुन ले छोरी। कह दे छोरे। हम भीड़ भड़क्का भारी, तन्नै सीट नहीं थ्यावेगी। रस्ते में उतर सवारी, मन्नै सीट वही पावेगी। हम भीड़ भड़क्का भारी, तन्नै सीट नहीं थ्यावेगी। रस्ते में उतर सवारी, मन्नै सीट वही पावेगी। हाय, जावैगी या तो 60 के तले, ओहो। जावैगी या तो 60 के तले, नरी न नेट का पानी, ये चाले टॉप गेर में, ये चाले टॉप गेर में। वो आवे थोड़ी सी देर में, वो आवे थोड़ी सी देर में। हाँ। कोई हसीना जब रूठ जाती है तो और भी हसीन हो जाती है, और भी हसीन हो जाती है। छोरी, तेरे में लुगायां आळो एक भी गुण कोन्या। तेरे में लुगाई वाला है कोई गुण, जो आदमी जैसा गुण है तेरे में कोई? मोट्यारां आळा सारा का सारा। नू बता। हाँ। या बिंदी और लाल माथो लगा रखा, मतलब जाणा चाह कोन जाणा? जाणू सूं। बिंदी को काई मतलब? अपने पिया के लिए। सुहाग भाग। हाँ, हाँ, मतलब पिया सुहाग भगवान हमारा। ले काका, लुगायां कने चौथो चोचलो चाल रह्यो। कैसे? अन माँ बहना कने पूछ दिखा, बिंदी थारा सुहाग की निशानी? हमारी माता बहना, तुम बताओ, तुम्हें पता है ना बिंदी किसकी होती है? सुहाग की निशानी। हाँ। अरे काका, मैं हूँ अजीत जागीरदार का बात, अशोक जागीरदार का बाथरूम में मुंडो धोबा खातर पड़्यो तो जागीरदारनी ने सुहाग की लाइन ही लाइन लगा रखी। ये माँ बहन नहाएंगी, जणा बिंदी तारेंगी, नू कहेंगी, "ए, बाप कणा उरे ही धरियो जा।" तुझे पता है बिंदी क्यों लगाती हैं बाथरूम में? क्यों लगाती हैं? क्योंकि दोबारा जब जरूरत पड़े वहां से छुटाओ और दोबारा लगा लो। हैं। पैसों की बचत। चाहे दूसरा की हो। लेकिन बिंदी सुहाग की निशानी कोन्या। फिर? जब बढ़िया दिवाली को त्योहार है, जब माँ बहन बांस की बारी ले लेंगी, पानी की नलकी, फेर नू कहेंगी, "जान पुता, 10 रुपया मैं नयो लियाऊंगी।" और लाल माथो ये भी पति की लंबी उम्र के लिए। नू ही पति की लंबी उम्र हो तो ये मेला काका ना के मेरली काकी जाबा दे से। मांग भर भर उरे ही राखेगी। लेकिन मांग भरना सी पति की लंबी उम्र कोन्या हो भाई। फिर? अगर नू ही पति की लंबी उम्र है तो एक काम करे। कैसे? और कई कई माँ बहन पतो से कई मांग भरेंगी। कैसे? माँ बहनों, बात साची लागे तो ताली बजाओ, काका रो थे भी ताली बजाइयो। माँ बहन ड्रेसिंग आगे खड़ी हुए जाएंगे, मांग भरेंगे। बेरो ना बाप कणा को कब पेंडो छुटेगो दारू की टेर से। तू है बावला, ऐसे नहीं होता। पति की लंबी उम्र के लिए मांग भरते हैं। अगर नुई पति की लंबी उम्र हो तो तू के मन्ने जाबा दे से, उरे 250 साल पोपाट करवा आगी। लेकिन मांग भरना से पति की लंबी उम्र कोन्या आवे है। फिर? कबे काका राजी हो रे, वो कालिया की माँ मांग भरे से, मेरी भी लंबी उम्र हो री से। बाप कणा नीचे नीचे तेरो पत्तो काट बाप रहे से। अब यो खखार का पतासा सा गिरेगो, बाप कणा ना कब ठा पाएगो। लेकिन मांग भरना से पति की लंबी उम्र कोन्या पूजा जी। अच्छा। अगर नुई पति की लंबी उम्र हो तो एक काम करो पूजा जी। कौन सा? उरे बहरोड शहर कने लागे से। उंडे जाओ और 5 किलो रोली ल्याओ। उन्हें गाढ़ी गाढ़ी बाल्टी में घोलो, अरे गांव का 20 रंडवा का नाम की लगाओ, उम्र बढ़ जाएगी। रंडवाओं की? हाँ। पर हम तो एक के नाम की लगाते हैं। हैं, मांग भरना सी पति की लंबी उम्र कोनी। काका, बात साची लागे तो ताली बजाओ, माँ बहनों थे भी ताली बजाओ। मांग भरना सी पति की लंबी उम्र कोनी आवे, या एक पहचान बनाई गई से के यो प्लाट बिक चुक्यो। क्या बात है उस्तादों की भाई। तू पागल प्रेमी आवारा, दिल तेरी मोहब्बत का मारा। तू पागल प्रेमी आवारा, दिल तेरी मोहब्बत का मारा, तुझे पहचान लिया रे, अपना तुझे मान लिया रे, तुझे पहचान लिया रे, अपना तुझे मान लिया रे। क्या बात है उस्तादों की। और भाई, सामने बैठे हैं मेरे अंकल जी मेरे गांव से, और मदन दास महाराज बैठे हैं मेरे गांव से। कब घर जाकर कह दो दूसरा के लुगाई के साथ नाच रहे हो तो डीबला में खोटी मना करवा दियो। और कैसे, क्या बात है गुरु जी? One, to. और सुन ले मैडम। क्या रे? तेरे रोडवेज का खुड़का तेरे सर में दर्द करेगा। तेरी जीप चले का झटका ना, ना। मेरे सर में दर्द करेगा। तेरी जीप चले का खुड़का तेरे सिर में दर्द करेगा। तेरी जीप चले का झटका मेरे सर में दर्द करेगा। हाय, जब किया तो 60 के तले, ओहो। जब किया तो 60 के तले, चल रोहतक और भिवानी, चले टॉप गेर में, चले टॉप गेर में, वो आवे थोड़ी सी देर में, वो आवे थोड़ी सी देर में। हाय हाय शर्माऊं, किस किस को बताऊं, ऐसे कैसे मैं सुनाऊं सबको मैं अपनी प्रेम कहानियां, अपनी प्रेम कहानियां। सुन बालमा की, सुन साजना की, सुन बालमा की, सुन साजना की। हाय, तीन निशानियां। हाय शर्माऊं, किस किस को बताऊं, कैसे कैसे मैं सुनाऊं सबको अपनी प्रेम कहानियां, अपनी प्रेम कहानियां। क्या बात है पूजा जी, बहुत अच्छे पूजा। लटक मत, पटक दूंगी। कैसे चुप हो गया? यो के करे ये? ये हमारा डांस है, डांस। अइयां को डांस। कह बुढ़िया माला मना कर लिए, पकड़ के ही बैठ जाएगो। तेरे बस की नहीं है सब, हमसे दूर रह। सुने। हाँ। यो बुढ़ियो सै ना, ताऊ जी खाज मना खोरा। पूजा जी। हाँ जी। ए बूढ़ा का बोली गुदगुदी वैरी छे। कैसे? 100 रुपए राजेश मेहरा जी जखराना से देते हैं, बार बार धन्यवाद। पूजा जी। हाँ जी। घणा नाच मना दिखाओ, नाच्या करती म्हारी माँ बहन नाच्या करती। अच्छा, यानी कि माता बहन नाचेगा, अब जैसे हम नाचते हैं ऐसे नहीं नाचती ये माता कोई बहन। नाच होए, तीनों की तीनों एतरा नाच रही, जण भैरू का मेला में कोई बांदरी नाच रही वे। तो तेरे पे आता है नाचना? आवे छे। तो नाच के दिखा। मैं म्हारी ढाल कोन्या नाचूं। भाई, 100 रुपए गुआनी गांव से मेरे अंकल जी 50-50 रुपए देते हैं, बार बार धन्यवाद दोनों कलाकारों। मेरे गांव से मेरे चाचा जी हैं, बहुत बहुत धन्यवाद। और पूजा जी। जी। म्हारली माँ बाण नाचा करती घूंघटो काढ के। कैसे? अइयां को घूंघटो काढती, 6-6 महीना बेरो कोन्या पाटतो, अशोक जागीरदार की बहू नाच रही सै, की माँ नाच रही सै। अच्छा। इज्जत सूं नाचा करती। अब? अरे तू तो देख्या ही बड़ा दिन होएगा, कहीं जा रह्यो छा। मेरा बाप कणा ये एक बारी फटफेड़ में आए तो कोट कड़िया में पड़ गेर दियो तेरे। देखे नहीं है बैरी कतई। देखे कोन्या, आख्या सी इशारो करी गयो। और देख कहीं बता कैसे नाचती पहले माता बहनें? और अरे न्यू बता या के फूल कहाँ गए? कहाँ गए फूल? बुढ़ियो तोड़ देगो। अच्छा। अरे कहीं ओढ़्या करती देख। बणगी ना अशोक जागीरदार की छोटी साली। बणगी, बणगी। ए छोरी, मेरा हाथ मना लगावा। ओ, कैसे करंट मार रहा है? मैं पतिव्रता सूं। ओ, देख लो, किसी ने पतिव्रता ना देखी हो। ओ, पतिव्रता। छोरी, घूंघटा का हाथ मना लगावा। क्यों? मैं तेरा ताऊ कोई हाथ कोन्या लगवायो आज ताई। जब ही तो ऐसा के ऐसी ही है तू। ये बावली सा के, तेरा ताऊ की तो शकल देखी कोन्या, अपणे गांव का मोट्यारा की छोड़ी कोन्या। एक नंबर की है तू भी। अरे पैसा बता रहा सो, अक मेरा भाई नंबर लिख लिख दे रहा सो बुढ़ी लुगाई। और हमारे दादाजी, नाम क्या है अंकल जी? मदन दास महाराज जी मेरे गांव से, वो भी 100 रुपए देते हैं, बार बार धन्यवाद। सतीश सन ऑफ श्री रतिराम जी, वो भी 100 रुपए देते हैं, बार बार धन्यवाद। मेरी न्यू बता, हाँ? तेरे जैसी और कोई पतिव्रता है? ये मेरी बेटी के तो म्हारा घर में मैं ही पतिव्रता सूं के एक बकरी पतिव्रता सै? बकरी पतिव्रता? मेरी बेटी वाई एक बारी ब्याही, फिर ब्याही कोन्या, खटीका नहीं देणी पड़ी वा। अच्छा, सुन मेरी बात। और मेरी बेटी, हाँ। पहले वाली माँ बण कइयां नाचा करती। कैसे? ये थारला गीत कोन्या गाती, आजा बाबा, ले जा बाबा, खा जा बाबा। फिर? गीत में ही अपणे पति की लंबी उम्र कर देती। कैसे? और पहले वाली म्हारी माँ बहना ने चाहे ऊँटड़ी का ब्याह दे, ऊँ पे दिन काढ लेती। और आजकल वाली पतो सै, बात सांची लागे तो ताली बजाओ, आजकल वाली जीजी भाण के कहेंगी, "ओ पापा, मैं देखूंगी।" और फिर 4 दिन तो साथ रहेंगी, पांचवें दिन कोर्ट में जाके न्यू कहेंगी, "तू तेरे और मैं मेरे।" और मेरा भगवान, कइयां कइयां नाचती है माँ बहन, कुण सो गीत गाती? देख बेटी, कइयां गाती। आई। रो रहा है, रो रही है, हंस रही है? ये बेटी सुर ले रही सूं। अच्छा। बुड्ढो सुर वे कोई मेरो। लंबा सुर ले, लंबा। ये लंबो सुर लेती तो बम्बई पाती। ए ताई, सुर मगा। अरे मेरा बेटा, तेरा बरगा सुर पाड़ गिरा मेरा तो। और कुण सो गाणो गाती कहीं? भाई महेंद्र सरपंच साहब 100-100 रुपए स्पेशल देते हैं, बार बार धन्यवाद। ओ सरपंच, 100 रुपया मैं के काढूं, मैं तेरी चूड़ी पहिर लूंगी, मैं भी एक कोठा में पड़ी रहूंगी। बस, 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 ज्यादा मत कर। ये पूजा, ये मेरी बेटी मन्नै सरपंच की चूड़ी पहिरवाई दे, ये मेरी बेटी सरपंच की चूड़ी पहिर ली, न्यू समझ ले प्रधानमंत्री की चूड़ी पहिर ली। पण मेरी बेटी, हाँ। मैं जै की भी चूड़ी पहिर ल्यूं सूं ना, 6 महीना कोन्या पकड़ पाए दूं। इसी के अब बता, अब किसकी चूड़ी पहनेगी तू? मेरी बेटी, चार एक चूड़ी है बूढ़िया की पहरूंगी। कितने एक दिन? मेरी बेटी, के तो की चूड़ी पहरूं कोन्या। अच्छा। के तो की चूड़ी पहनूं कोना। और पैर भी लई तो बाप कणा ने दिवाली का ढीबला ना चासण। पागल है। फिर तू इसकी चूड़ी पहनेगी, वो गुरड़लिया फिर किसकी चूड़ी पहनेगी? मेरी बेटी चार एक चूड़ी, वो घड़ी बांधे ऊंकी चूड़ी पहरूंगी, वो हंस रहे ऊंकी। फिर? मेरी बेटी के तो ऊंकी चूड़ी पहरूं कोन्या। और कैसे, क्या बात गुरुजी? वन, टू, थ्री और। और सुन ले। कह दे। ये रोडवेज का भाड़ा तन्ने भरनी पड़े उगाई। बदमाश ड्राइवर हो सै, बदमाश ड्राइवर हो सै, ना बैठो राम दुहाई। बदमाश ड्राइवर हो सै, ना बैठो राम दुहाई। हाय लुगाई की हो जात बावली, जा, जा। लुगाई की हो जात बावली, चल रोहतक और भिवानी, चल टॉप गेर में, चल टॉप गेर में, चल थोड़ी सी देर में, चल थोड़ी सी देर में। और सुन। सुनाओ। तेरी बाहों में जीना है, हाय तेरी बाहों में मरना है। तेरी बाहों में जीना है, तेरी बाहों में मरना है। कह दे। सुन ले। कह दे। मेरी फ्रंट सीट पे आजा, तेरी कर दूं मन की चाही। महावीर आज तै समझूं तन्ने सगी नणंद का भाई। मेरी फ्रंट